हे हमार भाई बहन लोग, सबके जय मसीह की। हे हमार भाई बहन लोग, बहुत से भाई बहन लोग कमेंट कइले बाना कि तू ईसाई धर्म का प्रचार करत बाला। तो हमार भाई बहन लोग, हम कबो ईसाई धर्म का बढ़ावा नहीं देत। हम खाली उन यीशु मसीह का विचार और उनकर वचन राव लोगन के सुनाइला, काहे कि उनकर विचार और वचन बहुत हमके अच्छा लागेला। यही से हम राउर लोगन के उनकर विचार वचन सुनाइला, काहे कि वो धरती पर पापिन के मारे नहीं बल्कि उनके पाप से छुड़ावे बदे आए रहा। यही विचार हमके उनकर बहुत अच्छा लागेला। यही से हम राउर लोगन के उनकर वचन सुनाइला कि राउर लोग उनकर वचन सुन के यही तरह चली जा, काहे कि यीशु मसीह धरती पर पापिन के मारे नहीं बल्कि उन लोगन के बचावे खातिर आई रहा। ये विचार हमके उनकर बहुत बढ़िया लगेला। यही से हमारे भाई बहन लोग हम राउर लोगन के उनकर वचन सुनाइला। जय मसीह।